जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आप मन के मेघा, अमन मेघा व्लॉग में आप सभी के स्वागत हे। त हमन आज जात हन, कहाँ जात हन मम्मी? नया रायपुर। नया रायपुर जात हन। अउ अभी हमन अपन मौसी के बेटी अउ मामी के बेटी के वेट करत हन, अभी तक आए नहीं हे। ओमन आही फिर निकलबो। अभी संगवारी हो देख सकथो, हमन अभी हन अभनपुर में आ गे हन हमन हा। त एमन अब्बड़ टाइम में आए रही संगवारी हो, एदा भी बोल पा हे। त संगवारी हो देख सकथो, हमन हा नया रायपुर फाइनली आ गे हवन। आ गे हन कि नहीं? आ गे हन, अभीचे पहुँचे हन। अभीचे पहुँचे हन, अउ सब कोई एदे बैठे हवे। एदे नानी हा बोल पा हवे। कोन हे? ओहो, नानी ल गलतफहमी हो गे रही संगवारी हो, वीडियो बनात के नहीं जानत रहिस हवय। वीडियो लाइक करू। हाँ, वीडियो लाइक करू, लाइक करू। अउ एदे मन हा कोल्ड ड्रिंक पियत हवे एदे। एमन मोर बहिनी हरे, छोटे छोटे, अउ मोर मौसी हरे। त अभी हमन कोई नहाए नहीं हन संगवारी हो, नहा के रेडी होके मिलथन, ठीक है? तो गाइस, हम लोग सभी लोग अभी नहा के हो गए हैं रेडी। तो अभी क्या करना है सब लोग, मैं दिखा रही हूँ। यहाँ पे दोनों बच्चे लोग खेल रहे हैं, मतलब छोटी बच्ची उसको ये खिला रही है। क्या कर रही तनिषा? उधर, उधर, उधर। क्या कर रही है? इधर बता, क्या कर रही है? अभी खेलने में बिजी है तो कुछ बता तो नहीं रही है। और बाकी अभी क्या कर रहे हैं मैं आप सभी को दिखा रही हूँ। ये किचन में मम्मी अभी चावल बना रही है। और क्या सब्जी बना है आज? आलू बरबट्टी। आलू बरबट्टी बना है। संगवारी हो, अभी बजे शाम के 6 बजे, हमन ह सो गे रहेन, त अभी उठ गे हन। अउ सब कोई वहां दे बैठे हे, नानी काम करत हे, सबो कपड़ा मन ला मोड़ मोड़ के रखत हे। अउ देख सकथो संगवारी हो, सिम्मी बिस्किट खात हे, अउ मैं खात हों एदे सोर, तिली लड्डू अउ अजवाइन के लड्डू। त संगवारी हो, आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, जरूर कमेंट करके बताहू, अउ हमर चैनल ला सब्सक्राइब भी करहू अउ शेयर भी करहू, अउ मया दुलार इसने बनाए रहू संगवारी हो। त आज के वीडियो ला यहीं समाप्त करथन, त मिलथन नेक्स्ट व्लॉग में। त बाय बाय संगवारी हो। चलो सब कोई बाय बोल।